क्यां तै कट्ठे करे हां आड़ै? यो थोड़ा सा खिंडा पड़्या है ब्याह पाछै, उन्नै तो संगवा लेण दे, के पंचायत करेगी बे? मामा, आज मैं इतनी बड़ी बात बोलने जा रही हूँ, शायद मुझे बोलनी नहीं चाहिए। थम सब मेरे तै नाराज भी हो सको हो, लेकिन मैं के करूं, मजबूर हूं। दुनिया ताने कसे है, बर्दाश्त नहीं होंदे। नू ना तो मामी, नू ना आस पड़ोसी जीण कोन दे रे। बात के है? भोंक नै के भोंकणा चाहवै है तू? इतना टाइम ना म्हारे धोरै। तो रुक जा माँ, बताण तो लग रही है यार। बात या है कि मेरी शादी कर दो। दिख्या, या ए तो बात कहूँ थी मैं तनै, इसनै खसम चाहिए, यार चाहिए इसनै, है ना? ना मामी। बाहर काढ दूंगी तनै, सत्तर करे ये। मामी। देख ले नै, शर्म नहीं आंदी, अक मेरा ब्याह कर द्यो, के बात है? मामी, ऐसी कोई बात ना है। तो किसी बात सै? कोई छोरी देखी तन्नै आज के टाइम पे अपणा मुंह तै कहंदी के मेरा ब्याह कर द्यो? अर या देख बेशरम है, हाँ बेलिहाज है, वा तो मरगी अर मेरा छाती पे छोड़गी तन्नै। मामा, मेरा ऐसा कोई मतलब नहीं था। मैं बस दुनिया के ताने सुन सुन के थक गई। देख ले तेरी लाडली भाणजी नै, हाथ में हाथ घाल के चालगी यारां गेल्या या। जा काम कर ले तेरा। चली जा ना, पाड़ूंगी तेरे। स्याणी, मन्नै तो इसतै इतनी उम्मीद कोन थी कि ये काम करेगी या। आज लाग्या बेरा तन्नै? मन्नै तो भूंडी बतावै था तू, अक छोरी का न्यू गेल पड़ रही है। मन्नै तो कई दिन का बेरा इसका चलत रहा का। और बात कहंदे शर्म भी कोनी आई, के कहण लाग रही हूँ मैं? भाई खड़्या, मामा खड़्या, मामी खड़ी है, क्यूं बेशरम हो रही सै, बेलिहाजी। गलत करया इसने तो। अरे इतनी परवरिश करी इसकी, पढ़ाई लिखाई, अर आंख्यां में आंख मिला के और बात कहे या। थमने भी कही थी के, अक म्हारा ब्याह कर द्यो? तेरी छोरी ने कही थी, मेरा ब्याह कर द्यो? कुलछणी सै। तो किस ती उलाहणा देवां इसका? भुगतणी तो आप ही नै पड़ेगी। एक काम कर बाबू, घर तै काढ दे इसने, इसी की कोई जरूरत कोनी। मेरी नणद तै कोनी थी इसी, या बेरा नी कड़े तै पैदा होगी, गंदा खून यो। तड़कै लोग नू कह देंगे, माँ बाप कोन थे, धक्के मार दिए। मन्नै इस बात का कोई मतलब कोनी, इसका कोई आच्छा भूंडा देख के अर रांद काट दे, काढ दे इस घर तै इसनै, ना तो याड़ै गुल खिलावैगी अर तेरा लगवावैगी दाग। मेरे समझ में आ गई, इब तो मैं आप रांद काट दूंगा इसकी। बस थोड़ा टेम दे मन्नै, कोई ना कोई पकड़ के ल्याऊं इस खातर। हाँ, बढ़िया है, जब पार पड़ेगी। ना आड़ै मेरा बस की ना है, कदे सी इसने दे के घेटी में गूंठा मार दूंगी मैं तो, मेरा बर्दाश्त नहीं होंदी। थोड़े दिन ना बोलिए। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। दिल तरसे जिसमें प्यार को, क्या समझूं उस संसार को, एक जीती बाज़ी हार के मैं ढूंढूं बिछड़े यार को। ये दुनिया, ये महफ़िल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफ़िल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया, ये महफ़िल। क्यों गंदगी में हाथ मारा है? कौन है तू? मन्नै मेरा काम करण दे, जा। तेरा ब्याह हो रहा है? करवा दूं? बहू दुआवेगा? हाँ। करवा दे। चाल तो मेरे गेली चालना पड़ेगा तन्नै। तेरे गेली क्यों जाऊंगा? बहू गेल जाऊंगा। तो बहू आड़ै है के? घर नै है। कण कै? मेरे घर नै है। मेरे गेली चाल। चल। छोरा, किमे काम कर लिया कर खड़े होकर ना, या बैटरी सरका दे। सरकाऊं सूं माँ, तन्नै दिखण दे। कौन है यो? किस भिखारी नै पकड़ ल्याया? यो है मेरी बहू। मैं ना करूँ इस गेल्या ब्याह। अरे रुक जा तू, या कोनी। बताओगा कौन सै यो? यो इस घर का होण आला जमाई। के? रजनी खातर देख्या मन्नै यो। अच्छा, यो तो बहुत बढ़िया काम कर दिया, तन्नै तो मेरी मन की इच्छा पूरी कर दी। इब आओगा मजा, उसकै हो रही थी ना, मन्नै चाहिए खसम, मेरा ब्याह कर दो, ब्याह कर दो। इब इसकै गेला ब्याह करूंगी उसका। रजनी, ए रजनी। हाँ मामी। क्या करै थी? वो कपड़े धोऊं थी। तेरा बटेऊ देख, सही है के? इतनी गोरी बहू, मजा आ गया। मामा, के है यो? तेरा होण आला लोग सै यो। मामा, मैं थारे पाँव पड़ूं, मेरी गेल इसी नाइंसाफी ना करो। तम जो कहोगे ना, मैं वो करने तैयार हूँ। मुझे कोई शादी वादी ना करनी। अगर तम न्यू कहोगे ना, एक कूणे में पड़ के मैं अपना गुजारा कर लूँ। मामा, मैं कूणे में रह के राजी हूँ। भाई, तू समझा ना एक बार मामा ने, मामा समझ जाएगा। किस गैल मेरा ब्याह करण लाग रहे हो? क्यों, यो इंसान कोनी? ये डोंडरे ना खिंडावे। और किसा का दूल्हा चाहिए तन्नै? बता दे। मन्नै कोई शादी ना करनी मामे, मैं न्यू ही ठीक सूं। ना, काल ती तो कहंदी हांडै थी अक मन्नै बटेऊ चाहिए, बटेऊ चाहिए, इब ल्या दिया री यो। मेरे पे गलती होगी मामी, जो मन्नै या बात बोल दी, मन्नै शादी करनी है। मुझे कोई मैं तैयार हूँ। देख, अपना बिजनेस बढ़िया चलेगा, दोनों मिलकर कमावांगे। आजा। चल, चल। अरे बाबा, ये तो भाजगी। करवाऊंगा तेरा ब्याह। यो रिश्ता पक्का है, काल आ जाइए और ले जाइए तेरी दुल्हन ने। ठीक है? ठीक है। राजी है? हाँ, राजी। थोड़े लत्ते अच्छे पहर आइए। लत्ते मेरे कन ये हैं। ये पहर के आओगा? हाँ। ठीक सै, जा इब। छोड़ आ इसने, जा गेट ती। डिम्पल। हाँ माँ। मिलाइए भाई फोन एक बार। किसके धोरै? इसके चाचा चाची या धोरै, इनका गाम में। अर उन्हां न्यू कह दे, थारी छोरी का ब्याह सै, किमे तो दे के जांगे खर्चा। तैं बात कर ली, ले मैं मिला दूँ। हाँ, मिला के दे। सारा खर्चा हमें क्यों लगावां? पाल दी पड़ोस दी, वो थोड़ा है। लो, बात करियो एक बार। ले रे। हेलो, राम राम जी। अच्छा, फोन मिलाना भी गुनाह है के इबे? तो थारा म्हारा किमे ताल्लुक कोनी, तो काल नै मन्नै उलाहणा ना दियो, थारी छोरी का ब्याह है तड़कै, आ जाओ। तो थम नहीं आणा चाहते थारी छोरी की उसमें खुशी में शामिल हो? के बात, थारै इसकी खुशी बर्दाश्त कोनी के? के बात, न्यू क्यूकर पीछा छुटवा लिया? मेरे छाती पर धरी थी के या? घणे स्याणे ना बणो, आणा है तो वा बताओ और ना आणा तो वा बता दो। दे माँ मन्नै। ठीक सै तो, बड़ भी ना जाइयो अड़ै। एक काम करियो, आगे तो कोई इलाका देखां नहीं हम। म्हारी ओड़ तो तम मर गए और थारी ओड़ तो हम। हाँ, और वो छोरी भी मर गई थारे ना की। ठीक सै, थम भी मर जाओ। काट दे नी, गलत बात सै थारी या। काटै नै, मरण दे नी कोड़ नै। ठीक सै, काट। सुणाण तो दे माँ। बतेरी सुणा दी, बेशरम सै, और के सुणावैगा? जब अपणा भाई की छोरी की खुशी में नहीं आ सकदे, तो क्यां में आवैंगे ये? गंदे इंसान हैं। बेटा, मन्नै उनका मुंह छूणा था, बस बूझणी थी, आवैंगे के नहीं आवैंगे, इब आगे काम मेरा है। ठीक सै? ठीक सै। तड़कै टपा दूंगी। टपा दे और के, इसी नै राख के भी के करांगे। तेरी ही बाहों में बचपन झूला, खिलती गई जिंदगानी, खिलती गई जिंदगानी। आज आएगी बारात, मेरे होंगे पीले हाथ, तेरी बेटी बनेगी दुल्हन। ब्याह हो गया तेरा इब इसके गेल, अर अपणा घर बसा ले जाके। ओ बाबुल प्यारे। जाऊं मैं तेरा घर हमेशा हमेशा के लिए छोड़ के। भाई। तेरी बहन तै जो भी गलती हुई हो, माफ कर दिए। लेकिन आज एक बात साबित होगी मामा, पराई बेटी तो हमेशा पराई होवै है, वा खुद की सगी कदी नहीं बन सकती। चल, चल। मामी, मामी अर माँ एक ए शब्द होवै है। ना मानने वाले के लिए कुछ भी नहीं और मानने वाले के लिए सब कुछ। माँ की जगह एक भगवान का दर्जा दिया था मैंने तुम्हें। मामी तै हटा के माँ सोचा करूँ थी, लेकिन आज साबित हो गया कि तम मामी ही हो मेरी, माँ कदी नहीं बन सकती। मेरे पै कोई भी भूल चूक होई हो, मुझे माफ कर दियो। चल, चल। कर रखी है माफ। कोई भूल नहीं। रोए सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यारे। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है। दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है। यो अपणा घर। बाबू, बाबू। बाबू, यो घर आपका? हाँ, अपणा है बावली। मैं बाबू। कुछ समझी नहीं हूँ। आ गया समझ में? हाँ। हाँ, मैं। किसा का लागे रोल? बाबू, ले, तेरी बहू ले आया हूँ। लिया बेटा। बेटी, तेरा सासू तो सै कोन्या, तेरा सुसरा ए सूं, रीति रिवाजां देख मन्नै बेरा कोन्या, तू बहू कोन्या, तू मेरी बेटी है। भीतर सोळा पा धर के ना आ जा, मेरा बेटा आज बहू नहीं लक्ष्मी ले आया। आ जा बेटा। इब तो खुश होगी ना? हाँ, खुश तो हूँ, लेकिन इब तो खुशी देखने की आदत नहीं है ना, तो नू लागे है जणु कोई सपना देख रही हूँ। और भी ये सपने तेरे सारे साकार होंगे। तेरी जिंदगी में है ना, दुख नाम का कोई शब्द नहीं आओगा, ये मेरा वादा है। पर मन्ने नू तो बता दो, यो चमत्कार हुआ किस तरह है? तेरे याद है, सविता ने देखण खातर तेरे घर गए थे अर वा रिजेक्ट कर दी थी। कुछ दिन बाद तेरे मामा अर तेरे भाई मिले थे मेरे ते। बेटा, हम फोन करके बुलाए, के बात होगी? मामा जी, बात तो ऐसी है, मेरे अर मेरा बाबू के वा ही पसंद है, रजनी। अर मन्ने शादी करनी है तो रजनी ते करनी है, तो दिक्कत के आ रही है? दिक्कत का तन्ने बेरा है बेटा, उदन देख लिया होगा। वो सब तो देख लिया था मामा ने कि वा बेचारी कितनी दुखी हो रही थी। बस उसने मैं मेरे हिस्से की खुशी देना चाहूँ। हम भी न्यू चाहवां बेटा, मेरी भाणजी खुश रहे। खुश रखना चाहो हो तो मैं हाथ जोड़ के विनती करूँ आप ते, मेरी झोली में घाल दो उसने। राज, तू इब म्हारी मजबूरी कोनी समझ रह्या। इब हम यो रिश्ता कर कोनी सकदे। क्यों? हम मजबूर हाँ। तो मजबूरी मन्ने बताओ ना कि पर उस चीज का मेरे कन समाधान हो। बस कोनी बता सकदे हम। तो देखो, चाहे कितना टाइम लागे, मैं करूँगा तो रजनी ते ब्याह करूँगा। तेरा ब्याह रजनी ते होगा, फिर थोड़ा हमने सोचण का टाइम दे। हाँ, हाँ, टाइम चाहे कितना ले लो, पर उसका रिश्ता और जगह नहीं होना चाहिए। या हमारी जबान है, ब्याह तेरे गेल ही होगा उसका। बहुत बहुत धन्यवाद इतना दिलासा देवण खातर। बेटा, तन्ने बेरा है, म्हारे घर में किसी की चालै है, इसीलिए टाइम मांगां तेरे पा। थोड़ा माहौल ठीक कर ल्यां, हाँ, फिर तन्ने बता देंगे। ठीक है मामा, इस बात का तो बेरा है मामा मन्ने कि मजबूर इंसान ने हर जगह झुकना पड़े है। ठीक है, चालूँ हूँ मैं। बाबू, राज सही कहण लाग रह्या, रजनी भी सुख पावैगी, बात करके देख लो। तू बावला हो रह्या है के? बात कोनी करणी, इस बारे में आपां ने सोचणा है अर फूक फूक के कदम रखणा है। ठीक सै, थम करोगे जो बढ़िया ही होगा। अच्छा। मामा नमस्ते। नमस्ते बेटा। किस तरह याद करया? मैं नू कहूँ था, तन्ने रजनी शादी करनी है ना? हाँ मामा जी, वो तो आपने बेरा है। तन्ने भिखारी बन के आणा पड़ेगा। भिखारी बनना पड़ेगा? पर क्यां खातर? नू समझ ले, रजनी के ब्याह खातर या म्हारी शर्त है। तन्ने मंजूर हो तो बता। मामा जी, मैं आपके पास कॉल करूँ फिर दोबारा? हाँ, हाँ, कोई बात कोनी। ठीक। बाबू, हनुमान जी का कॉल था। अच्छा। अर वे नू कहें, अगर तन्ने रजनी पाणी है ना, तो उस खातर तन्ने भिखारी बनना पड़ेगा। बेटा, तू रजनी ते प्यार कर रहा है ना? हाँ बाबू। जिंदगी थारी सै, थामने बिताणी है। तेरे प्यार खातर तू चाहे भिखारी बन, चाहे राजा बन, कुछ भी बन, तेरी मन की मर्जी। मेरा आशीर्वाद तेरे साथ सै। तेरी खुशी में मेरी खुशी सै बेटा। वा छोरी मेरे बहुत पसंद सै। बेटा, मैं तो नू चाहूँ हूँ, वा छोरी सै ना, इस घर की लक्ष्मी बन के आवे। बस तो बाबू, फिर मैं बोल दूँ ता? अब बोल दे। मामा जी। हाँ बेटा, बोल। मन्ने मंजूर है। ठीक सै तो काल आ जा भिखारी बन के म्हारी गाल में। ठीक है, हो गया डन काम। बस तो भाई, बढ़िया सै। फिर या भिखारी की एक्टिंग खातर करया करें? अरे भाई, कर लिए, तन्ने देखे सै भिखारी, इसा बावला सा रूप बना ले, किसे समझ में ना आवे। कोई नू देखा तो यो राज ए कोनी, नू सोचे साची भिखारी सै, इसा बन ज्या। फिर देख बाबू मेरी एक्टिंग। मैं तेरे ते एक वादा करूँ हूँ, जितना तू सुख खातर तरसी है ना, उस ते कहीं ज्यादा तेरे ते प्यार और सुख दूंगा। मुझे पाण खातर इतना कुछ करा तुमने। बस, मन्ने तू पसंद आ गई। अर जो चीज राज नै पसंद आ ज्या, उसनै पाण खातर मैं कुछ भी कर सकूं। अच्छा जी, बाकी एक बात बताऊं? आप भिखारी के भेष में ज्यादा अच्छे लगो थे। अच्छा, फिर बण के आऊं के? ना, ना, मैं तो मजाक करूँ थी। ठीक है। या चाल तमने चली है मामा? हाँ बेटी, तेरे खातर तेरी मामी के आगे गलत बन के यो काम करना पड़या मन्ने। मामा, अभागण छोरी ने किस तरह सुहागण बनाया करे, या चीज कोई थारे ते सीखे। मैं तो नू चाहूँ भगवान ते कि मेरी उम्र भी थारे लाग जा। ना बेटी, के बोलण लाग रही है? तू तो थी ए भाग्यशाली, अर मेरी उम्र भी तेरे लाग जा। नू बता, परिवार किसा है? राज तेरा ख्याल रखे कि नहीं? बहुत ध्यान राखे है। जितना प्यार आप करो थे ना, उतना ही प्यार वे करे है मेरे ते। बेटी, मैं तन्ने नरक तै काढना चाहूँ था, अर तू लिकड़ गई। ये मेरे सिर तै बोझ हट गया। या बात तो है मामा, आपने बताऊं, बाबू का भी स्वभाव बहुत अच्छा है, मेरे ते बेटी बना के राखे है। बस बेटी, मेरी चिंता मिट गई। आप भी अपना ध्यान राखियो और मेरे ते मिलदे आंदे रहियो, कदे ना आओ। ना, तन्ने के भूल सकूं हूँ। हाँ, और मामी ते बच के रहियो। ठीक सै। ठीक। ठीक सै। मन्ने पीसे चाहिए, पीसे। एक बार कौड़ी बात तेरे समझ में कोनी आंदी के? तो मैं कित तै पीसे ल्या के देऊंगी? थारे घर तै ल्या के देओगी, और कित तै देओगी? रोज का बहम थोड़ी हो रहा है। इब 10 दिन पहला तो माँ ने 10,000 रुपए दिए थे। रोज रोज के मुंह लेके जाऊं मैं उड़ै रुपए मांगण? जिसा भूंडा मुंह इब बना रही ना, इसा ए मुंह लेके चली जाइए, आप दे देंगे रुपये वे। मैं ना जाऊं अपने घर रुपए लेण। और जब थमने किमे काम धंधा शुरू ए करना है, तो अपनी मेहनत तै करो। मेरे घरक्यां के भरोसे बैठे हो के थम? इसी क्यों बोले तू? कै बर कह ली, मेरे आगे फालतू जबान ना लड़ाया कर और ना फालतू का ज्ञान दिया कर। जो मैंने कही है ना, वो कर ले तू बस। मैं ना जाऊं अपने घर रुपए लेण। तू तो के कोन जावे, तेरे तो देवते भी जावेंगे। और बात सुन ले, रुपये लेके नहीं आई ना, तो इस घर में दोबारा पैर ना टेक दिए। क्यों पागलां आली बात करण लाग रहे हो? थमने म्हारे घरक्यां के ब्योंत का अच्छी ढाल बेरा है। मेरा भाई बेचारा खेती करे, कित तै इतने रुपए ल्या के देगा? बात सुन ले, मन्ने ठेका कोनी, सुनगी? चाहे अपने आप ने बेच के ल्या के देओ, पर मन्ने 10 लाख रुपये चाहिए। अर खड़ी के है, लिकड़ ले। माँ। हाँ बेटा। ए, रो क्यां तै है तू? क्या हो गया? रोऊं ना तो और के करूं? थमने इसे घर में ब्याह दी मैं, नून की छोड़ी ना नून की छोड़ी। के बात होई? इससे तो अच्छा मैं मरे जाऊं तो ठीक है। थारे जमाई ने आज इसे भूंडे मारे मेरे, और नू कहे 10 लाख रुपए लेके आ अपने घर ते। अच्छा, ये उसकी इतनी हिम्मत होगी, उसने तेरे ऊपर हाथ ठा दिया और 10 लाख रुपये मांगे है वो। कोई बात ना, उसने 10 लाख रुपये दूंगी मैं, चिंता ना करे तू। हरामखोर ने, उसने शर्म कोनी आई? उन्ने न्यू नी बेरा, खा जांगी उसने गेर के गोड्डे तले। माँ, तेरे ये बोल तो दुखी कर रहे मन्ने। तू बोलेगी अर हाथ मेरे ऊपर ठाओगे, मैं कितनी एक बर्दाश्त करूं? रोज रोज मारे मेरे। हो री सै बर्दाश्त, तू चिंता ना करे, मैं अर तेरा बाबू इब आए। ठीक है माँ, और मन्ने गेला लेके चालिए, मैं ना रहूँ इब इस घर में। तू रहण की बात करे, मैं एक मिनट कोन छोड़ूं तन्ने उड़ै। इसके हड्डां ने नी खिंडा दूंगी, इसके चक्कर कटवा दूंगी कोर्ट में, कदे यो राजी हो रहा हो। ठीक है माँ। हाँ, इसकी हिम्मत क्यूकर होगी मेरे तलाकी की, मेरी बेटी के ऊपर हाथ ठाण की? आ जा तू जल्दी। ठीक है बेटी, चिंता ना करे तू, तेरे बाबू ने कहूँ मैं, इब आए हम, घंटा क म्ह आ लेंगे। ठीक है। बाबू, वो जूस बना के लेके आऊं? ए बेटी, बहुत सेवा करे सै मेरी तू। मन्ने तो बेटी साच्ची अच्छे कर्म करे हैं, जिब सेवा करण खातर इसी बेटी आई है मेरे। अच्छे कर्म तो बाबू मन्ने कर राखे हैं। बचपन में मेरे माँ बाप गुजर गए थे, और फिर उसके बाद मामा मामी नै पाली हूँ। इब थम मिल गए तो माँ बाप की कमी पूरी होगी। बेटी, चिंता ना करे, तेरा बाबू ही सूं मैं। यो तो दे मैं के कर सकूं हूँ कि भगवान आगे मेरी थोड़ी चालै है। जो आया सै वो गया है, जड़ै भगवान राखै सै इंसान नै ओड़ै रहणा पड़ै सै। बेटी, कोई बात कोन्या, ये पल्ला पुल्ला नीचे जा तो कोई दिक्कत कोनी सै। मैं काली ना मान किसे बात की, मन्ने कही सै ना, मैं तेरा बाबू सूं, तू मेरी बेटी सै। इस घर में किसे ढाल रह लाडो, तेरा ही घर सै सब किमी। ठीक सै? ठीक सै। बाबू, किमे खाणे में बणाऊं तो बता दो। ए बेटी, राज खागा, तू खाओगी वो मैं खा ल्यूंगा, मैं के न्यारा खाऊंगा ये? ना ना बाबू, थारी पसंद का खाणा बणाऊंगी आज तो मैं। बेटी, मैं तो तेरी पसंद का खा ल्यूंगा। मेरी बेटी जो बणाओगी ना, वो ही खा ल्यूंगा, वो ही मेरे खातर छप्पन भोग सै। ठीक सै, फिर मैं सूखे आलू और पूरी बणाऊं हूँ। बणा लिए बेटी। ठीक। आजा तावली, 2 घंटे हो गए। इब तेरा सिंगार कोनी होवै। सुविता। माँ। क्या बात हुई? घणे हाथ लिकड़ रे तेरे। के तै मारे मेरी छोरी कै, के कसूर था? नुए मारूंगा, बोल के कर लेगी तू? के बोलण लाग रहे जी, थोड़ी शर्म कर लो, माँ लाग गया। शर्म तो तन्ने आणी चाहिए। फोन पे के कही थी इसने, 10 लाख रुपये लेणे हैं, ल्याए हो? क्यों, तेरे घरक्यां नै बेच्या था के ब्याया था तू? कड़े तै ल्याऊं 10 लाख रुपये? पेड़ कै लागे हैं जो तोड़ के ल्या के दे दूंगी तन्ने। मेरी बात सुन ले, अपणी छोरी नै सुखी देखणा चाहवै ना तो पीसे तो देणे पड़ेंगे, नहीं मारूंगा इसके धक्के। क्यां तै मारेगा, तेरे में इतनी हिम्मत सै? तन्ने तो के सड़ा दूंगी कोर्टां में। मैं करण लाग रहा हूँ ना माँ बात, तू रुकेगी एक बार? हो रही है बातचीत, और तू के सुणै है? और ना, मेरी बात कान खोल के सुन लो, जितने आड़े चक्कर काटोगे ना, उतनी ही थारी बाहण पिटेगी। तो आप हाथ क्यों उठाओ हो? आराम तै ही बात कर लो। थम हाथ ठाण की बात करो हो, इसकी तो रह रह माटी कर दूंगा, आड़ै रह गई तो या। ना जी, हम हाथ जोड़ां थारे आगे, पीसे किते न किते तै करके हम जरूर देवांगे। अर बेटा, मेरी बेटी पै हाथ ना ठावै, कोई बात कोनी, जो तन्ने पीसे मांगे हैं, करांगे किते न किते तै, पर मेरी बेटी नै दुखी ना करै। मन्ने तो कदे इतना दुख कोनी दिया मेरी बेटी ती। अच्छा, इब होगी जुबान मंदी, इब लग तो बड़ी टाडे थी। तो वो तो छो उठे है, तेरी भाण होंदी अर तेरी माँ होंदी उसकी जगह, तो के करदी वा? तो छो उठे है ना, तो रपिये ले आइए, ठीक सै? ठीक। ना इसका यो ही हाल रहोगा। ठीक सै जी, भिजवा दो। और चाल दे बणो। चल। और तू के देखै बाट, चल ऊपर को जान दे। कर दिए मूड की ऐसी तैसी। बटेऊ मान्या? के मान्या था स्याणा, बटेऊ नै तो जमा दरी चक रखी है। छोरी कै म्हारै स्यामी ए मारे, our new कह सै 10 लाख रुपया ना दोगे तो न्यू ए मारूंगा इसनै, इसतै भी भुंडा हाल करूंगा। मेरा तो भीतरला बळ गया जमा, जब छोरी कै पटाक दे ही थप्पड़ मारया। भीतरला तो मेरा भी बळै था माँ, लेकिन के करां, मजबूर हाँ। करूँ के भाई, बस दांदां नीचे जीभ दाब कै आगी। फिर इस बात का समाधान तो करना ही पड़ेगा। समाधान कड़े तै करांगे बाबू, नू बता दो, 10 लाख रुपये छोटी मोटी रकम है के? कड़े तै देवां? छोरी का फोन आया था, रोण लागी फोन पे। स्याणा, इब तो यो इलाज है, पुलिस में रिपोर्ट कर दे अक म्हारा जमाई म्हारी बेटी गेल मारपीट करे है, जीण नहीं देंदा उसनै। किसी पागलां आली बात करे है, नू तो उसके मन में और खटास आ जाएगा और छोरी का जीना हराम कर देगा। तो इब कर रख्या रे, इब के वो जीण दे उसनै, उठदी कै भी मारै, बैठदी कै भी मारै, 10 लाख ल्या, 10 लाख ल्या, कड़े तै ल्यावै वा बेटी, उसनै पीहर भी इसा ठाडा कोनी दिखदा आपका। भगवान जाणे मेरी बेटी नै किन कर्मां की सजा मिलण लाग रही है, उसनै तो किसे गेल बुरा भी ना करया। तन्नै बेरा कोनी किन कर्मां की सजा मिलण लाग रही है। फिर उनकी सजा मन्नै मिलणी चाहिए ना, मेरी बेटी नै नहीं। उसनै के बिगाड़्या किसे का? वो भी देखण लाग रहा है कि औलाद में भी तन है, जिद माँ बाप का घणा दुख हो है, जिद अपणे ती सजा दे रखी है। स्याणा, इब मन्ने ताने सुणाए जाओगे, अक किमे समाधान भी करोगे बेटी का? अपणा पै तो के है, यो घर सै, यो बेच देंगे। मन्ने नी बेरा, चाहे किमे कर, उस छोरी ने बचा। अर मेरी ये टूम ठेक रही है, मन्ने कोए जाडा कोनी लगदा इनतै। रहण दे, इतने रुपये कोनी है। वो दूसरी और दे दूंगी कंठी में, दोनों भी चाहिए। के होगा, 50-60 हजार रुपये आ जाएंगे इनके। तो किमे तो सहारा लगेगा, ना तो वा बेटी मर जाएगी। 10 लाख रुपये मांगा, 10। तो एक काम करो बाबू, सही कहो हो, यो घर बेच दो। नू घर भी कोन बिक्या करे, किसे तै बात करनी पड़ेगी। तो कर लो बात। और फंसी में तो कोई रेट ना लाया करे, फिर भी मैं बात करूंगा। कोई ना, थम बात कर लो। अरे एक उस बटेऊ तै बात कर लो। न्यू कह जी टाइम लागेगा थोड़ा सा, और मैं दे जाऊंगा पीसे, छोरी ने दुखी ना करो। करूंगा बात मैं उससे, चिंता में पड़ रहा हूँ मैं, के करूँ के नहीं करूँ। ठीक सै स्याणा, मेरा तो खोपरा पाटन हो रहा है जमा। दुख जाएगा, सुख आएगा।